हे भगवान, ए टुरा कइसना बहू बिहा के लाए हे, कुछुच बुता काम नइ करे, बइठे रथे महारानी मन कस, जांगर चोटनी तो। देखा भाई, रोज रोज के आलू चुरात हवय। ए टुरा के पहली बिहाव नइ होय रिहिसे, त रोज कुकरी, अंडा, मछली चुरात रिहिसे। अउ जब ले लड़की आए हे, तब ले रोज रोज के आलू, नइ खाय मोर आलू ला। देखा दीदी, कइसे देखत हे हमन ला, मार डालही कलंकनी ना हमन ला। काबर रोवत हस रे रिया? बिहाव के बाद तो अतका कन सुनेच ला परथे। अउ वैसे भी मोर दाई बाबू कभू गलत नइ कहय। हाँ, तोर दाई बाबू गलती तोला कहाँ दिखही? सब म तो मैं अच्छा रहूँ गलत। अउ कतना सुबह ले उठ जाथों, घर के सब काम करथों, खाना पीना बनाथों, अउ घर के साफ सफाई करथों, तभो ले का मोला सुने ल मिलथे? कलंकनी अउ जांगर चोट्टी, बता तो। अरे, कुछ गलती करत होबे तभे तो बोलही, फालतू में थोरे बोलही। भई के मैं तोर बातें नइ सुनंव। अरे बीराना, बीराना, बीराना। ए साले डायन ला ना जी, हमर घर में नइ रखना हे, मोला तो फुटके आँखी में नइ सुहाय। चल एक काम करथन, दोनों कोई के ना लड़ई करा देथन। ठीक कहत हस जी, अइसना जांगर चोट्टी बहू हमला नइ चाहिए, भले हमन दूसरा बहू ले आबो। हव, हव, सही कहत हस, चल, चल। रिया, लान तो भात ला जल्दी, काम म जाए बर देरी होत। लानत हों जी, थोकन रुका। ए, दाई बाबू, बइठा, बइठा, तुंहर बहू खाना लात हे। देखत हन कइसे बनाए हे तोर भाई ह खाना ला। लान तो रिया खाना ला जल्दी। ओहो रे, अइसने कोनो साग बने म नमक के पता नइ हे, न मसाला के पता नइ हे। चला जी, हमन नइ खान। फेर साग ह तो मस्त मिठाथे ओ दाई। हाँ, तोर बाई हे तो ओकर तारीफ नइ करबे तेहा। हमन तो तोर दाई बुआई च नोहन, हमन मया थोड़ी करबे। चला जी, नइ खान हमन। का दाई, हमेशा के तो नाटक हरे, कभू मसाला नइ लगे हे, कभू मिर्चा नइ लगे हे, अउ आलू साग ला रांधत हे। अरे जे साग ला लाहूं, उही साग ला तो रांधही ना। अउ हमेशा जांगर चोट्टी कलंकनी कहत रथस, रोज टोकथस, लेकिन आज तक तोर जुबान लड़ाए हवय? अउ तैं तो अपन बहू ला बेटी मानबेच नइ करस। एक बार मान के देखो, तोर बर का नइ करही। देखत हस जी, ए टुरा कइसे लपर लपर गोठियाथे, पहिली तो नइ गोठियात रिहिस अइसना। तो ठीक कहत हस जी, चल अभी भात नइ खान हमन। अरे रिया, का होगे तोला? आज मोर हाथ पिरात हे जी, मैं खाना बनाए नइ सकंव। तुंहर माँ ला बोल देवा ना खाना बनाए बर। ले ठीक हे। का होगे रे टुरा? दाई, आज खाना बना देना वो। देखा रे टुरा ला, अपन दाई करा खाना बनवाथे। तोर बाई के हाथ टूट गे रे? हव गा, आज ओखर हाथ ह पिरात हे, आज बस बना देना वो खाना ला। हाँ, काबर नइ बनाही खाना ला, जाओ खाना बना दे। एकर बाई के हाथ ह टूट गे हे, जा। लारा खाना ले, कत्ता बदलाबे? कइसे बने बेटा सब्जी ह? मस्त बने हे दाई, एक नंबर बने हे। कस रे जोजवी, इसने कोई साग बनाथे? ना नून के पता हे, ना मिर्चा के पता हे। नइ खांव तोर भात ला मैं। मोला माफ कर दे बेटी, मैं तोला बहुत दुख दे हंव। अरे, ये का करत हव माँ जी? कल ले मैं खाना बनाहूँ, तुमन ला कोई तकलीफ होए नहीं दंव। मैं तोला इतना जंगाथों, तोला कलंकनीन जांगर चोट्टिन कथों, त आज तक होगे त मोला जुबान काहे नहीं लड़ाए? काबर कि मैं तुंहर म अपन माँ ला देखथों, एकरे सेती। मोला माफ कर दे बेटी। कैसे बने जी खाना ह? इसने कोनो खाना बनाही? न नमक के पता हे, न मसाला के। तोला खाना खाबे, फिर जाओ तुमन। खाली खाली रिहिस हे ये मन मोर हा, लिख देंव नाव ये मा तोर।